चलो पूछाती समझी तो तू यो मुखे हार ॾिठी मां तुझे घर जे भातियुनि जा कर्ज माफ़ करे छॾियोसि तुझे घर जे भातियुनि जा कर्ज माफ़ करे छॾियो अॼु खां पोइ ही वारी तुझे दर ते कोन ईंदो तो न्याणी जे सदके सत्ताने छॾिया ही वारियूं कॾहिं तुझे दर ते कोन ईंदो कॾहिं बि तुंहिंजे दर ते कर्ज पुगाड़ कोन ईंदो तो सभी सुखी रहती आबाद